फकीर शहजादो फकीर हूंदो अल्लाह हिते ईंदा सी ओ रोड ते उते घोटकी ते अचे अॻु वाट बीहंदो इस्तक़बाल जे लाइ काॾे विया अयाज़ फकीर काॾे विया उहे दिलि प्यारा दोस्त जुदा थींदा था वञनि ओ मिठा अॼु न सुभाणे असांजो वारो बि ॼाण अचण वारो आहे हिन परदेस खाने मां हलण वारो आहीं मिठा कुझु अॻिते जी तयारी कर केतिरो जीअंदे 10 साल 15 साल 50 साल 100 साल त केरु कोन्हे न जीअण वारो चंद ॾींहंनि जी ज़िंदगी आहे सुठी गुज़ार जो हर को वाह वाह करे ईअं न थिए जो माण्हू चवनि ख़ुदा कयो मोह असांजी जान छुटी वो पखी परदेसी अड़ा सिखो करे उड़न जी वाई छो विसारई वतन ते वरण जी काॾे तू जमारू है काॾे तू जमारू छॾे विया अबाणा ओ छॾे विया अबाणा पखी परदेसी अड़ा दा वेठायूं उड़ाणा करे महल पूरी चुगी वठ के दाना पखी परदेसी अड़ा दा वेठायूं उड़ाणा मिठा जो आद कयो दिल में जेके बुग़्ज़ कीना कुदूरतूं ये बुरा मनसूबा ठाया अथव न भलारो ॾींहुं जुमे जो आहे सुठी सुहिणी मजलिस में अॼु दिल में इहो आद कर त अॻिते जे लाइ बाक़ी जेका ज़िंदगी बची आहे मुस्तफ़ा जो सचो ग़ुलाम थी गुज़ारी मदीने वारे साईं जी सुन्नत शरीयत वारी वाट ते हलंदी छा इहा ॻाल्हि क़बूल आहे कहिड़ा कहिड़ा इन ते अमल कंदव अल्लाह करीम जल शानो शाल असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए वमा अलैया इल्लल बलाग हिकिड़ो भेरो सूरत फातिहा पढ़ो 2 भेरा कुल वल्ला आद पढ़ो